जय जोहार संगवारी हो। जशपुर जिला के कुनकुरी थाना क्षेत्र में एक झन नाबालिग आरोपी ह एक झन आदमी के ए कारण से हत्या कर दिस, काबर कि वो आदमी ह वो नाबालिग आरोपी ला शराब पिए बर पैसा नहीं दिस। अब मामला में पुलिस ह वो नाबालिग आरोपी ल पकड़ के बाल संप्रेक्षण गृह भेज दे हे। लेकिन ये जो मामला है ना, ये बहुत गंभीर और चिंताजनक है हमर सभ्य समाज बर। शराब कोई अच्छा चीज़ है किथों का? आप सब झन जानते हो, शराब एक बुरा चीज़ है, सामाजिक बुराई है, सामाजिक अभिशाप है। लेकिन एकर बावजूद आज हमर छत्तीसगढ़ में देखो, ये स्थिति आगे कि अब नाबालिग मन घलो शराब पिए ल धर ले हे। अब अइसने चलत रही ना, तो वो दिन दूर नहीं जब 10 साल से नीचे के लइका मन घलो शराब पिए ल धर ली। अभी तो पान, गुटखा, बीड़ी, सिगरेट ये सब चलत हे 10 साल से नीचे के लइका मन के, अधिकांश झन के भाई। वो धीरे धीरे ये बाढ़त हे। अब अइसने रही ना, तो शराब घलो पिए ल धर ली। अब अगर ये स्थिति आ गई तो आप मन समझ जाओ, हमर छत्तीसगढ़ बर बहुत खतरनाक स्थिति रही। जितना भी अपराध घटत हमर छत्तीसगढ़ में, ओमा अधिकांश मामला में देखो, कारण अगर खोजू ना, तो शराब रहिथे। अब सरकार मन काय किथे, हमर छत्तीसगढ़ के सरकार मन, जो भी पार्टी सरकार बनथे, ओमन काय किथे, हमन शराबबंदी करबो, शराब में प्रतिबंध लगाबो, धीरे धीरे लगाबो, है ना, अइसने किथे। लेकिन आप मन ला कोनो मेर दिखथे अइसने होवत कि के? सरकार मन का शराबबंदी करत कि के? आप मन ला दिखथे कोई प्रयास एमन के? कुछ नहीं, उल्टा शराब पियइया मन के संख्या बाढ़ गे हमर छत्तीसगढ़ में, धीरे धीरे बाढ़त हे भाई। हाँ, अब आप मन ना सरकार से उम्मीद छोड़ दो भाई कि वो शराबबंदी करही। लेकिन हाँ, आप मन अतका जरूर सोचो कि आप मन के लइका ह शराबी मत बने अउ अइसने अपराधी मत बने, हत्यारा मत बने, एखर आप मन चिंता करो। अउ एखर बर सबसे जरूरी है कि आप मन एक जिम्मेदार पालक के भूमिका के सही ढंग से, पूरा ईमानदारी से पालन करो, निर्वहन करो, तभे अइसने होही। आप मन चाहू का आप मन के लइका अइसने हो, शराबी बने, हत्यारा बने कि या अपराधी बने कि के? नहीं चाहू। त ओखर बर जरूरी है कि आप मन अपन लइका ऊपर बराबर ध्यान देत रहो, जब तक वो बड़े नहीं बाढ़ जाए, 18 साल से ऊपर नहीं हो जाए। अउ ए बीच में ओला हमेशा समझाओ कि सही का है, गलत का है, अच्छा का है, बुरा का है। अब अइसने अगर आप मन ओमन ला, अपन लइका मन ला शिक्षा देत रहू ना, त ओमन अच्छा अउ बुरा के पहचान रखे रही। बड़े होए के बावजूद ओमन अतका समझदारी होही ओखर में कि अच्छा का है अउ बुरा का है, ये समझ सके, अउ वही हिसाब से ना ओमन ओ चीज़ ला अपन अपनाही। अब अगर अइसने होगे ना, त आप मन समझ जाओ कि आप मन के लइका मन ह, जैसे आप मन सोचे हो बड़े बाढ़ के ना, वो अच्छा खासा नौकरी करही, है नी, अउ अच्छा नाम कमाही, समाज में सम्मान पाही, अउ ऐसे हो जाही त आपो मन सम्मान पाहू ओखर दाई ददा के रूप में, अउ आप मन के खानदान घलो सम्मान पाही। लेकिन एखर बर जरूरी है कि आप मन अपन भूमिका के, एक जिम्मेदार पालक की भूमिका के ईमानदारी से निर्वहन करो, पालन करो। अगर अइसने कर देव संगी हो, त आप मन समझ जाओ कि सरकार मन शराबबंदी करे चाहे मत करे, लेकिन आप मन के लइका ना कभी भी शराब ला हाथ नहीं लगाही, अउ एक ईमानदार अउ समाज में सम्माननीय, है नी, आदमी बनही। बस संगी हो, आज के वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।